मरबे तो ते भी दद्दन, बाकी जहरीला शराब से ना, सरकारी मार से। जेकर लाइसेंस हमरा पास बा। समझावा सारे के। शराब के साथ तू सबके कबाब बना दे। चल। नजर रखा एकरा पे। जी साहब। एकर तो साला कुछ करे के ही पड़ी, ना तो साला सारा धंधा बंद करवा दिया अपन। सर एक मिनट सर। काई तमाशा लगा के रखले बाड़ा। सर रघुआ से एगो सवाल बा। राउर सारा सवाल के जवाब लॉकअप में बंद बा। अब हम राउर कौनो सवाल के जवाब ना दे। नो क्वेश्चन। सर प्लीज नो। सर। हेलो अंशु। हाय पापा। का भइल? हमार बेटा कौन सवाल में उलझल बा? देखी ना पापा, हम कब से एक क्वेश्चन के आंसर निकाले में लागल बानी, निकलते नइखे। डोंट वरी बेटा, ई क्वेश्चन के हल हम निकाल दे। ठीक बा, तू टेंशन मत ला। का पापा, आदित्य होखे तो एक के मिनट में हल कर दे। आदित्य? अरे भाई, आदित्य के बा? हमार दोस्त, बाकी यू कोनो परेशानी से परेशान रहेला। ठीक बा, ओकर परेशानी हमनी बाद में देखल जाए। अभी खाना खाए के वक्त हो गई बा हमार बिटिया के। चला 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 खाना खाई जाए। ओके।